आए दे न, इं'दे कोलू भजन शैल सुनने आं इक। नी श्यामा तू वृंदावन दा, अस जट्टी आं पंजाब दी। तो ओह्दे बाद च फिर मैं गांग दिल दा मैरू। जय श्री राम। नौजवान शास्त्री ने, संजू शास्त्री जी। हरि ओम नारायण। श्री राधे। हरि ओम नारायण। बोलिए श्री सदगुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। तो आओ, गुरु महाराज दी जेह्ड़ी आज्ञा ओह्दा पालन करिए। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि ओम। जय हो, जय हो। हरि बोल, ताली जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे। हरि बोल। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से श्री राधे। जय हो। हरि बोल। सारे ताड़ी मारियै नच्चना, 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 नच्ची जाओ। अज्ज हनुमान दा जन्मदिन ऐ, महावीर दा जन्मदिन ऐ, नच्ची जाओ। जय श्री राम। हरि बोल। जय हो। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जय हो। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो, हरि बोल। साडे कोलों चोरी चोरी यमुना ते जांदे ओ। जय हो। साडे कोलों चोरी चोरी यमुना ते जांदे ओ। यमुना ते जांदे ओ, ते रासां रचांदे ओ। हरि बोल। यमुना ते जांदे ओ, ते रासां रचांदे ओ। हरि बोल। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जय हो, हरि बोल। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल श्री राधे। हरि बोल, जय हो। जय हो, हरि बोल। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। ओ जित्थे जाके बह गया है, उत्थे तेरा की वे। जय हो। जित्थे जाके बह गया है, उत्थे तेरा की वे। जय हो। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे। हरि बोल। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल, जय हो। श्री राधे, जय हो। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से जय हो। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। अन्ने ने खुआ के रोटी पिच्छों आपे खादी ऐ। अन्ने ने खुआ के रोटी पिच्छों आपे खादी ऐ। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। धन्ने दा तू साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। धन्ने दा तू साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल, जय हो। जय हो। गुस्सा ना करी वे श्यामा मेरी किसी गल्ल दा, मेरी किसी, तेरियां अदावां दा ते पता भी नहीं चलदा। तेरियां अदावां दा ते पता भी नहीं चलदा। करां मैं मजाकां किन्ना तेरे नाल, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जय जय श्री राधे श्याम। तो ताड़ी मारो, नहीं शैल लग्गा? मैं सना दा हा, कि महाराज ने सेवा लाई ऐ, सेवा गै सब तों बड्डी पूजा होंदी। तो तुस सारे अज्ज हनुमान दे जन्मदिन दियां खुशियां मनाने वास्ते आनंद लै दे ओ सत्संग दा, संतें दे दर्शन। थोड़े दिन पैह्ले मैं पंजाब सत्संग करा दा हा मकेरियें, ते इक माता आखन लगी, "शास्त्री जी, बड़ा मजा आया है।" मैं आखेआ, "सत्संग दा?" आखन लगी, "नेईं।" मैं कैह्दा? आखन लगी, "सौने दा ऐ।" आखन लगी, "इन्नी नींदर आई थुआढ़े सत्संग च।" मैं आखेआ, "मैं एवें टटियांदा रेहा।" तो इस करियै बी तां बिच बिच भजन बोलने न, ते तुस बी कुतै सौने दा मजा निं लेई लैओ ते अस टटियांदे रौह्गे। फिर साढ़े संजू शास्त्री इक भजन गांग, "नी मैं टुर जाना माए मुरली वाले दे नाल।" जरो, हां, तो फिर ओह्दे बाद च मैं ते तुसेंगी सनांदा गै रौह्ना, नमें नमें शास्त्रियें कोलू लाह् कड्ढी लैना चाहिदा। हून अस ते बुड्ढे होई गेदे आं, नमें नमें जेह्ड़े शास्त्री न उं'दे कोलू फायदा लैना चाहिदा। जय श्री राम। जय श्री राम जी। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। मैं तुर जाना माए, जय हो। मैं तुर जाना माए, आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए। शाबाश भाई। दिक्खो, सत्संग शोभदा। साढ़े कैशियो मास्टर, साढ़े ढोलकी मास्टर, साढ़े पैड मास्टर, एह् मास्टर न, इं'दे कोल डिग्री ऐ, इं'दी एह् संगीत ऐ। संगीत जेह्ड़ा मुंढा चलदा आया ऐ, गुरु नानक कन्नै बाला मर्दाना संगीत हे, गुरु अर्जन देव कन्नै, तो संगीत जेह्ड़ा ओह् शान बनांदा सत्संग दी। ते ओह्दे कोलू बी ज्यादा साढ़े टीटू मास्टर, साउंड मास्टर। मैं बी तुसेंगी गल्ल सनां, अज्ज तो 2003 दी गल्ल ऐ टीटू, 2003 दी, अज्ज 2024 चला दा ऐ, 20 साल होई गेआ। 20 साल पैह्ले मेरे कन्नै चलदा हा, साउंड लांदा हा। ते साढ़े श्याम चौधरी मंत्री होरें सतवाह् कराया चक्रोई, उसलै अस मंत्री साहब सरपंच होंदे रेह्। सतवाह् कराया 2003 दे बिच चक्रोई, ते उसलै एह्कड़ियां कैस्टां कूस्टां, मोबाइल मोबूल नहीं होंदे। उसलै ओह् कैस्ट होंदी ही जेह्ड़ी इ'यां चलदी रेही ऐ टेप रिकार्ड च, रिकार्ड। ते महाराज जी, दिल दा मैहरम साढ़े मीडिया मास्टर होर, एह् बेचारे बहुत सेवा करदे न। रोज सत्संग इ'नें संतें महापुरुषें दा देना होंदा ऐ, इं'दे नां दी बी ताड़ी मारो। तो उसलै चक्रोई मैं सतवाह् करा दा हा, ते इक भजन दिल दा मैहरम, इक भजन। उसलै 3000 रपेऽ दियां इ'नें कैस्टां बेचियां हां टीटू ने। टीटू साहब, पुच्छी लैओ क्यों कर। ते बिच इक्को भजन होना, बाकी सारी कैस्ट खाली। कैस्टां देइयै एह् चली गेआ ते लाह्मे लोक मिगी देन। पुच्छी लैओ क्यों कर। इक्को भजन बिच निकलना, अग्गूं खाली। आखन लगे, "महाराज जी, कैस्ट खाली।" ते मी आखेआ, "भाई, मी केह्ड़ी उत्थै लाइयै दिक्खी, लैने आह्ले तुस ते देने आह्ला ओह्।" ते मिगी तां चेता आया कि मेरा गाना धन्यवाद, सारें दा धन्यवाद। तो इंदा भी जो, चलो भजन सुनो ते नंद लाओ हनुमान दा। बोलो जयकारा बीर रंगे। हर हर महादेव। जय हो। ताली मारिए। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। श्री राधे हरि बोल। ताली मारिए। कलेजे पीड़। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए राधा वाले दे नाल। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। भाई, गुरु महाराज जी दी आज्ञा कि अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै भगवान दा सुंदर नाम दा रस जेह्ड़ा ऐ उसी ग्रहण करो। अपने अपने आसन उप्पर सारे खड़े होइयै भगवान दे नाम दे, नां दी भगवान दे थोड़ा जेहा नृत्य कीता जाए। संसार च ते सारे नचदे हैं, लेकिन भगवान दे नाम विच उइयो नचदा जेह्दी बांह भगवान फड़े। श्री राधे, जय हो। नी सुन मेरी माए श्याम बनाई ले अपना। नी सुन मेरी माए श्याम बनाई ले अपना। ओइयो नबज पछाने आले वाला मेरा श्याम, ओइयो नबज पछाने हारां वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। श्री राधे। हरि बोल, जय हो। नी सुन मेरी धीए बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी धीए बाबल तेरा अनजान। जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम, जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। हरि बोल श्री राधे। नी सुन मेरी माए यमुना दे कंढे गऊआं चारे। नी सुन मेरी माए यमुना दे कंढे गऊआं चारे। ओइयो नबज पछाने राधा वाला मेरा श्याम, ओइयो नबज पछाने राधा वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। हरि बोल। श्री राधे, जय हो। ओ तार दिंदे, कुल ते दोनों जहान नी ओ तार दिंदे, कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। सारे बेही जाओ। नारायण, नारायण। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। तो आओ, ओह् भजन गाने आं, क्योंकि ओह् भजन गै मेरी पहचान ऐ। भजन गाने कोलू पैह्ले मिगी इक गल्ल चेता आई, जे आखो ते तुसेंगी सनां। इक बारी दिल्ली इक मातमदारी होई, ते उसलै घनश्याम साढ़े बिश्नाह आह्ले मिगी आखन लगे, "शास्त्री जी, कोई रिश्तेदारें च कोई बुड्ढी मरी गेई दिल्ली, ते तुसें चलना मेरे कन्नै।" तो घनश्याम भी बड़ी अच्छी आत्मा हा, बड़े अच्छे संत हन। मैं आख्या, "महाराज, चलगे।" तो जिसलै दिल्ली दा नां लेआ, भी दिल्ली जाना, ते कोई 30-35 बुड्ढियां त्यार होई, चिट्टे दुपट्टे लेइयै। ते दिल्ली दिक्खी आगे, ओह् नहीं बेचारियां कदें कुतै बिश्नाह भी गेदियां। दिल्ली दा नां लेआ ते सारियां म्हल्ला गै त्यार होई, ग्राईं जनानियां, तुसें पता। सारे अंदरा संदूखा चों चिट्टे दुपट्टे कड्ढी ले। ते दिल्ली कौन ऐ थुआड़े दुपट्टे दिक्खा? ते कोई 20 हारे बंदे भी त्यार होई गे। घनश्याम जी आखन लगे, "शास्त्री जी, बंदे होई गे ना कोई 50-60, ते केह् करचै, बस करी लैचै?" महां, "नेईं, रेला दियां टिकटां कटाई लैओ।" ते अस रेला बेही गे सारे, ते सारियां बुड्ढियां मुंगफली खंदियां जा दियां, ते जा दियां कुसै बुड्ढी गी रोन। महाराज जी, में अदूं तमाशा दिक्खेआ एह्कड़ा, सुनने आह्ली गल्ल ही। हून घनश्याम होंदा ते में सबूत तुसेंगी सामने देई ओड़ना हा। तो जिसलै अस सवेरे शामी चढ़े ते सवेरे पुज्जी गे दिल्ली। हून रेला बिच लखोए दा नो स्मोकिंग, ते बीड़ी सिगरट पीना मना, जेह्ड़ा पीए 500 रपेआ जुर्माना ते 3 म्हीने जेल। हून बंदे सारे बीड़ियां पीने आह्ले, ओह् बमार होई गे महाराज, कोई बीड़ी गै निं पीन होआ दी। जिसलै सवेरे दिल्ली स्टेशना पर पुज्जे, बंदे फटोफट बीड़ियां लाई लेइयां, बंदे धूं कड्ढन लगी पे। ते जनानियें सोचेआ रेलवे स्टेशन ऐ, तुसेंगी पता दिल्ली स्टेशन की लेआ VIP, इ'नें सोचेआ खरे घर आई गेआ, ते अस घर पुज्जी गेइयां ते ऐ हा रेलवे स्टेशन। तो महाराज जी, केह् होया कि जनानियें दुपट्टे कीते सिद्धे ते रेलवे स्टेशना पर गै पिट्टन लगी पेई। ओह् ग्राईं बुड्ढियां, इक बुड्ढी ने इक शब्द बोलेआ, हून रब्ब जानदा खरे रोआ दी ही कि जां कुछ गा दी ही। इक बुड्ढी अग्गें बोली, पिच्छों सारियां डेही पेइयां। 10 बजे पंज सत्त मूंहां पर, पंज सत्त सत्त, ओह् रेलवे स्टेशना पर गै डेही पेइयां ते बंदे धुएं कड्ढा दे। ते मिगी ते भाई इ'यै लब्भा, भाई रोंदियां निं लब्भियां, बुड्ढी ने इ'यै कीता, "ओह् कोई जना चाह् लेआओ," ते पिछलियां सारियां गल्ल होई गेई। माता जी पिट्टी पिट्टियै बुरा हाल, रेलवे स्टेशना पर गे। अजें घर कोई 35 किलोमीटर ऐ ते स्टेशना पर गै डेही पेइयां। लोक ते दिक्खा दे हे, इ'नें सोचेआ कि लोक दिक्खा दे न, मतियां दड़ब दड़ब कर, ते मी ते गनी शाम दिक्खा दे। इन्ने चिर ओह् जेह्ड़ी दिल्ली दी पुलिस ना, नीलियें वर्दियें आह्ली, ओह् बड्डी बड्डियां डांगां फड़ी दियां ते दुआले होई गेई। उ'नें सोचेआ कोई जलूस आया, ते ना हिंदुएं दा जलूस, बंदे धुएं कड्ढा दे ते जनानियां रोआ दियां। ओह् डांगां लेइयै दुआले होई गे। आखन लगे, "भी कुसी मिलना तुसें, प्रधानमंत्री गी जां राष्ट्रपति गी?" ओह् बंदे आखन लगे, "नेईं, साढ़ा कोई मरी गेआ, असें मिलना कुसै गी निं ऐ।" ते उ'नें आखेआ, "एह् कैह्दे लेई इत्थै डग्ग पाए दा स्टेशना पर?" ओह् गनी शाम आखदा, "चुप करो, कुतै अंदर करवांदी ओ सारी।" सारियां चुप होई गेइयां, महाराज, रोआ दियां, केह् गा दियां? सारियां चुप होई। गनी शाम आखा दा, "अजें 35 किलोमीटर घर, इत्थै गै तुसें डग्ग पाई ओड़ेआ। आपे जिसलै घर लाग्गे आग, सारा।" हरि ओम नारायण। बस हून एह्दे बाद च आरती ऐ। ते जे आखदे ओ ते गल्ल इत्थै गल्ला दा मजा नहीं औना। महाराज सुनियो तो, ऐसी गल्ल ऐ। गनी शाम आखदा, "चुप करो, अजें रेलवे स्टेशन आया, तुस इत्थै डग्ग पा दियां सारियां।" इ'नें महाराज सारी चुप होई। ओह् सिक्कड़ दंदे गी लग्गे दे, जेह्ड़ी मुंगफली खाद्धी दी। चलो जी महाराज, स्टेशन चों बाहर निकले, अग्गूं बस लैनी ही, ते बस लैनी ही ते जाना हा सीलमपुर। बस्सा बेहियै इक जनानी बुड्ढी बेही, आखन लगी, "2 मिनट रुकेओ।" असें सोचेआ कोई मुंगफली लैन गेई होनी। ओह् इक बेहिया हा बेचारा रेह्ड़ी लाई दी, आखन लगे, "ओह् मुड़ेआ, ओह् मुड़ेआ।" दस उत्थै डोगरी बोला दी, भाई कुसी समझ आवा दी? आखा दी, "ओह् मुड़ेआ, ओह् मुड़ेआ, इत्थै मेरी वैष्णो ब्होई दी, कुतै पता ही ऐ?" वैसे एड्डी बड्डी दिल्ली, उत्थै वैष्णो दा केह् पता कुत्थै ब्होई दी। ओह् गनी शाम आखा, "इद्धर आ, वैष्णो तुप्पा दी, चल गड्डी च बौह्, कुतै गुआचनी ऐ।" महाराज जी बेहियै बस्सा गप्पां लांदे लांदे जा दे हे। जिसलै पुज्जे ना घरा दे कोल, गड्डी च उतरे ते सामने घर हे, सामने घर हे। ते हून दिल्ली बिच एह् रवाज हे कि रोने आह्ला रवाज है नहीं। उत्थै स्टाल लग्गे दे, जेह्ड़ा आवा दा खा दा, जा दा खा दा, ते एह् बेचारियां गेदियां रोन। इ'नें केह् कीता, गनी शाम ने सारा मारेआ, "शुरू होई जाओ।" बस महाराज, 3 बजे जाम लग्गी गेआ उत्थै। टच, मूंह लाल करी लेने पिट्टी पिट्टी। हे भगवान, ऐसा गड़गद्द पाया इ'नें सड़का च। इद्धर बी गड्डियें दा जाम ते इद्धर बी जाम। लोक कोठे पर चढ़ियै दिक्खन लगी पे, "भई जुलूस कुद्धरा आवा दा ऐ?" हून जिंदे घर जाना हा ना, साढ़े ते इद्धर रवाज ऐ जम्मू दे बिच, ते जिसलै जेह्दे मातमदारी आह्ले घर जाना होवे ते इक ग्रुप बाहरा आवे ते इक ग्रुप अंदर त्यार बैठा, है ना इ'यै नेहा रवाज? ते फिर ओह् आपूं बिच्चें दोए गले मिलदे, घुलदे मिलदे, 10 मिंट बाद चुप। इक जनानी दा ग्रुप अंदर ब्हाले दा होंदा ते इक बाहरा रोंदे आवा दा होंदा। ओह् जेह्ड़ा बाह्रा रोंदे आवा दा, जिसलै ओह् औंदे ते अंदर आह्ले शुरू होई जंदे। ते फिर कोल भलूंगा होंदा 10 मिंट, इद्धर बी है ना रवाज एह्, उत्थै है निं ऐ। जिसलै महाराज एह् रोंदियां जा दियां हां गली बिच, जिंदे घर जाना हा उ'नेंगी चिंता बनी गेई, ते हून इंदे कन्नै मकाबला कौन करे? एह् 30-35। उत्थै इक बुड्ढी ही, जेह्ड़ी महाराज जी इद्धरा दी ही, कुतै पलाएं आह्ले दी। एह् इन्नी हारी बुड्ढी, कोई 2.5 फुट्टी, ते इन्नी हारी पिच्छै चिट्टी दुमची। मी ते जिसलै मातमदारी पर जन्ना, मिगी ते सुखने च बी केई बारी लब्भी ओह्। महाराज जी उ'नें छोड़ी ओड़ी ओह् बुड्ढी खु'ल्ली। ओह् बुड्ढी इ'यां कीकली मारे, दो दो त्रै त्रै कट्ठियां बुड्ढियां फड़े ते संगिये परे मारे, फिर दूसरा फड़ना, फिर सुट्टियै परे मारे। कल्ली बुड्ढी ने 35 बुड्ढियां फाई ओड़ी। देखो ताड़ी मारा दे स्हाब दा। तो अज्ज मी आखेआ कि सारे खुश करी ओड़चे, हनुमान जी दा जन्मदिन ऐ। तो साढ़े गुरु जी बैठे दे न सामने, परम पूजनीय 1008 महंत श्री नरेंद्र दास जी, जिनें इस काजियां पंडयाल गी महातीर्थ बनाई ओड़ेआ महाराज जी, महातीर्थ। बड़े थोड़े समें दे विच दिक्खो महाराज जी, संत देइयै जंदे न, संत लेइयै कक्ख निं ओह् जंदे। ते जो कुछ छोड़ियै जाना ऐ, साढ़े लोकें लेई छोड़ियै जाना ऐ। असें लोकें गी देइयै जाना ऐ इ'नें। कैह्ली? असें लोकें इत्थै मत्थे टेकने न, असें लोकें पूजा करने आं। साधु देइयै जंदा ऐ, साधु दा तां कोई रिण निं मकाई सकदा महाराज। अस बी पूरे इस आर.एस.पुरा दे इलाके दे लोक गुरु जी हुंदा रिण निं मकाई सकदे कि जिनें इक सधारण ग्रां गी एड्डा बड्डा हरिद्वार बनाई ओड़ेआ, वृंदावन बनाई ओड़ेआ महाराज जी। तो साधुएं दा भंडारा होई गेआ, नेईं ते असें संत कुत्थूं दिक्खने हे? असें कुत्थूं दिक्खने हे संत? दिक्खो कैसा संतें दा सुभाऽ, एड्डी एड्डी दूरा साधु सद्दियै असें लोकें गी इत्थै गंगा स्नान करा दे न, करा दे कि नेईं करा दे? हैं? और सरल सुभाऽ, सादा सुभाऽ, इ'यै लेहा साधु निं कुतै लब्भना ते ना लब्भी सकदा महाराज जी। भामें तुस टार्चा कन्नै तुप्पन चली पवो। में सच्च दस्सा दा, तुस बड़े भागें आह्ले लोक ओ, बड़े कर्में आह्ले लोक ओ। क्यों? इ'यै लेहा सरल हिरदे साधु नेईं लभदा इस कलयुग दे विच। पैह्ले ते मी इंदे चरणें गी प्रणाम करङ ते मेरे बाद तुस बी शुरू होई जाओ मत्था टेकना। मेरा आखने दा भाव एह् ऐ, संत सेवा होई गेई ऐ। हून महाराज जी आखा दे आरती करनी ऐ, में दो टप्पे भजन गाना। साढ़े फोटोग्राफर साहब आखा दे ने कि ओह् भजन असें सुनना ऐ, देना ऐ। साढ़े मुकेश शर्मा पंजाब केसरी दे सेवा करने वास्ते जित्थे भी कुतै सत्संग, कीर्तन, पूजा पाठ, ओह्दा चैनल दे राहें महाराज जी पूरे इलाके दे विच प्रचार करदे न। बड़ी बड्डी सेवा इंदी बी। मुकेश हुंदे नां दी ताड़ी मारो। तो आओ लास्ट भजन गाचे फिर दो टप्पे। ओ दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां। एह् साढ़े सोनू चौधरी गेगियें दे, एह् बी साढ़े मीडिया मास्टर, धर्म प्रचार करा दे नौजवान बच्चे। हनुमान जी इंदे सिरा पर हत्थ रखे और इंदी कमाई च बरकत पाए और इंदे कम्म गी अग्गें बधाए। ते साढ़े दो नौजवान बच्चे न जेह्ड़े इस सेवा विच लग्गे न। ओ दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ वड़ बेह्ड़े, आ वड़ बेह्ड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, ओ कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। ओ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से श्री राधे। जय हो। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। किता कमली दे साइयां। किता कमली दे साइयां। ओ कदी आड़ वे, ओ आड़ वे, मेहरमा दिल दिया साइयां। ओ कदी आड़ वेड़े, ओ आड़ वेड़े। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। ओ मेरा हाल बुरा या साइयां। ओ मेरा हाल बुरा या साइयां। ओ कदी आवड़ वेड़े, ओ आवड़ वेड़े, मेहरमा दिल दिया साइयां। ओ कदी आवड़ वेड़े, ओ आवड़ वेड़े। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल, जय हो। तेरे जेहा वे सानू होर ना कोई, तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई, ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ओ तू ना सारा जहान वे, नी मैं ढूंढां सारा जहान वे। ओ कदी आवड़ वेड़े, ओ आवड़ वेड़े, मेहरमा दिल दिया साइयां। ओ कदी आवड़ वेड़े, ओ आवड़ वेड़े। हरि बोल। जय हो श्री राधे। जय हो। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां, कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां, तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली देआ साइयां, किते आ कमली देआ साइयां। ओ कदी आवड़ वेड़े, ओ आवड़ वेड़े, मेहरमा दिल दिया साइयां। ओ कदी आवड़ वेड़े, ओ आवड़ वेड़े। श्री राधे हरि बोल। हरि बोल। देखो कि ताली की सेवा करते हैं बड़े भाव से श्री राधे। शंकर भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। संत श्री नरेंद्र दास जी महाराज की जय। संत समाज की जय। तो अगला कार्यक्रम साढ़े गुरु जी जो आज्ञा दें। अभी ठाकुर जी की आरती, कृपया ये भजन पूरण भगत जी के द्वारा। बोले सतगुरुदेव भगवान की जय, सच्चे दरबार की जय। ए पिंड गराएं नगरें दे विच चर्चा तेरी ओ। जय हो। ए पिंड गराएं नगरें दे विच चर्चा तेरी ओ, ए चर्चा तेरी ओ। ए आ गया हनुमान बन के, ए बडयाल विच फेरी ओ। ए आ गया हनुमान बन के, ए बडयाल विच फेरी ओ। जय हो। ए पिंड गराएं नगरें दे विच चर्चा तेरी ओ। पिंड गराएं नगरें दे विच चर्चा तेरी ओ। ए आ गया हनुमान बन के, ए बडयाल विच फेरी ओ। ए आ गया हनुमान बन के, ए बडयाल विच फेरी ओ। जय हो। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम दी करदा भगती, नहीं दसदा ए अपनी शक्ति। श्री राम दी करदा भगती, नहीं दसदा ओ अपनी शक्ति। श्री राम दी करदा भगती, नहीं दसदा ए अपनी शक्ति। ए पिंड गराएं नगरें दे विच चर्चा तेरी ओ। पिंड गराएं नगरें दे विच चर्चा तेरी ओ। ए आ गया हनुमान बन के, बडयाल विच फेरी ओ। ए आ गया हनुमान बन के, ए बडयाल विच फेरी ओ। जय हो। ए श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। ओ श्री राम जय राम जय जय राम। ए माता लक्ष्मी दा ए जाया, पिता हरि भाऊ ने लाड लडाया, लाड। माता लक्ष्मी दा ए जाया, पिता हरि भाऊ ने लडाया। ए माता लक्ष्मी दा ए जाया, पिता हरि भाऊ ने लाड लडाया, लाड। माता लक्ष्मी दा ए जाया, पिता हरि भाऊ लाड लडाया। पल पल चेते रखियो, ए पल पल चेते रखियो, भाई जांदा फेरी ओ। जय हो। पल पल चेते रखियो, भाई जांदा फेरी ओ। ए आ गया हनुमान बन के, बडयाल विच फेरी ओ। ए आ गया हनुमान, ए बडयाल विच फेरी ओ। जय हो। श्री राम जय राम जय जय राम। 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 ए श्री राम दा सिमरन करदा, दुखियों के ऐ दुखड़े हरदा। श्री राम दा सिमरन करदा, दुखड़े के ऐ दुखियों हरदा। ए श्री राम दा सिमरन करदा, दुखियों के ऐ दुखड़े हरदा। ए उठ लो संगतो, करी लो दर्शन, ना लायो देरी ओ, ना लायो देरी ओ। ए आ गया हनुमान बन के, ए बडयाल विच फेरी ओ। ए श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। ए श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। ए अन्नी ज्यादा संगत तुस कियां संभालदे ओ? ए अन्नी ज्यादा संगत तुस कियां संभालदे ओ? ए जित्थे याद करिए उत्थे पुज्जी जांदे ओ। ए जित्थे याद करिए उत्थे पुज्जी जांदे ओ। ए पिंड गराएं नगरें दे विच चर्चा तेरी ओ। पिंड गराएं नगरें दे विच चर्चा तेरी ओ। ए आ गया हनुमान बन के, ए बडयाल विच फेरी ओ। ए आ गया हनुमान। खान बन गए, डंडयाल विच मेरी ओ। ए श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। ए श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सतगुरुदेव भगवान की जय। ठाकुर जी की आरती के लिए सभी खड़े हो जाएं। भगवान जी की आरती। सभी संत भगवान, सभी संत पधारे। आज हनुमान जी के अवतरण दिवस पर विशेष तौर पर हमारे शास्त्री जी महाराज, जो कि बड़ा ही भाव रखते हैं हमारे प्रति, बड़ा ही प्रेम रखते हैं। उनका निश्छल प्रेम अवर्णनीय है, जो कि उन्होंने अपना कीमती समय दिया है और अभी तक मंच पर आसीन हैं। तो सभी संगत को, जितनी भी संगत हनुमान धाम में पधारी है, सभी संगत को हनुमान जी के अवतरण दिवस की बहुत बहुत बधाइयाँ, बधाई। बहुत बहुत शुभकामनाएं। आज चैत्र शुक्ल पूर्णिमा है, हमारे प्यारे से लाडले से हनुमान जी का आज अवतरण हुआ है। भगवान शंकर ही राम जी के भक्त बन के आए हैं। भगवान शंकर जी का 11वां रुद्र अवतार हनुमान जी के रूप में अवतरित हुआ त्रेता युग में। आज चैत्र शुक्ल पूर्णिमा, और देखो उसमें आज मंगलवार है, कितना शुभ घड़ी है। तो आज संध्या वेला में भजन संध्या का विराट कार्यक्रम रखा गया है, जो कि पठानकोट से राज हंस जी पधार रहे हैं। और सभी संगत से निवेदन है कि सभी संगत इस कार्यक्रम का आनंद प्राप्त करने के लिए जरूर आए। 8 बजे के पहले ही पंडाल में आना है। तो हनुमान जी महाराज ऐसे भगवान हैं, ऐसे देवता हैं, ऐसे भक्त हैं, ऐसे संत हैं, जो कि हर एक प्राणी मात्र के अंग संग रहते हैं, हर एक प्राणी के रोम रोम में विराजते हैं, हर एक प्राणी के मन मन में विराजते हैं। जन जन में हनुमान जी का वास है, मन मन में हनुमान जी का वास है, कण कण में हनुमान जी का वास है, हर कण कण में हनुमान जी का वास है। हनुमान जी नहीं हो तो ये धरती बिल्कुलतः शक्तिविहीन है, प्राणविहीन है। हमारे अंदर में हनुमान जी विराजमान है श्वासों के रूप में। तो इधर उधर आज हनुमान जी का अवतरण दिवस है और हनुमान जी का बहुत बड़ा पर्व है। सभी से यही आग्रह है, जो हम इधर उधर भटक रहे हैं, हनुमान जी को अपना गुरु बना लो। हनुमान जी को अपना गुरु बना लो, आपको भगवान का रास्ता भी मिल जाएगा और आप यहाँ पे कुछ सुख भी चाहते हो, वो सुख भी प्राप्त हो जाएगा। हनुमान जी हर प्रकार से आपका ध्यान रखेंगे। यदि आपका भाव सच्चा है, पवित्र है, तो हनुमान जी आपका हर एक कष्ट हरण करेंगे, हर एक संकट हरण करेंगे, हर एक दुख का हरण करेंगे। तो यह हनुमान जी का तो दरबार है, साक्षात हाजिर नाजिर दरबार है। तो हनुमान जी का जो विग्रह है, इसमें साक्षात हनुमान जी समाहित हो चुके हैं, साक्षात समाहित हो चुके हैं। हनुमान जी के जो चेहरे की मुद्रा बदलती रहती है, चेहरे की मुद्रा बदलती रहती है। प्रातःकाल में आप कभी गौर करना, आपके चेहरे की मुद्रा आपको अलग ही दिखाई देगी। ये थोड़ा अंतर हो जाए, 2 घंटे के बाद फिर देखना, चेहरे की मुद्रा दूसरे रूप में दिखाई देगी, शाम को दूसरे रूप में दिखाई देगी। और यहाँ पे मनोकामना पूर्ण होती है। आज तक कोई मनोकामना खाली नहीं गई है। जो भी सच्चे दिल से हनुमान जी के यहाँ पे जिसने अरदास लगाई, उसकी अरदास दा बांती बढ़ाओ। हिरदे से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे स्वामी, जो कोई नित्य गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय।